नमस्कार प्रणाम सबके स्वागत करै छी अपन राइटर आर्यन चैनल में। और फिर से आई एगो बवाल के मैटर लग गई यहाँ सबके बीच साइड सॉन्ग है। और ई सुनील सबरिया जी व्हाट्सएप पर मैसेज केने छलखिन कि साइड सॉन्ग और ट्रैक भी बतौने छल मिट्ठू मार्शल के ट्रैक है। दरे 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 हमरा बिना एगो पगली रोवत होई हो, हमरा बिना एगो पगली रोवत होई हो। ये वाला ट्रैक है, अहाँ सब सुनने पे गाना। और चलू डमी सुनबे छी अपन जे लिखल है वो डमी के, और ज़्यादा टाइम लग जते ना पूरा वीडियो बनवे में। चलो शुरू करे छी डमी। हमरे से करे छले प्यार दिल जान से, हमरे ऊ मंगने रहे भगवान से, कोना ऊ हमरा भुला क गेले, हमर सोना हमरा से जुदा भ गेले। आगे डमी सुनबे छी, डमी ना है। हमरे से करे छले प्यार दिल जान से, हमरे ऊ मंगने रही भगवान से, कोना ऊ हमरा भुला क गेले रे, कोना ऊ हमरा भुला क गेले, हमर सोना हमरा से जुदा भ गेले, हमर सोना हमरा से जुदा भ गेले। और पहला अंतरा एना छे, सुनबे छी पहला अंतरा। रे रे हमरे ऊ देखई रहे हाथ के लकीर में, फोटो सटले रहे हमार अपना करेज में। हमरे ऊ देखई रहे हाथ के लकीर में, फोटो सटले रहे हमार अपना करेज में, फोटो सटले रहे हमार अपना करेज में। कोना बिसर देला अपना ऊ मन से, हमरे से प्यार करे रहे बचपन से, कोना ऊ हमरा सता क गेले रे, कोना ऊ हमरा सता क गेले, हमर सोना हमरा से जुदा भ गेले, हमर जानू हमरा से जुदा भ गेले। अभी हमरा होते अच्छा तरीका से मतलब रियाज नहीं चले तो लगे कनी गलती भी भेल है, तो अहाँ सब अपन हिसाब से अपन गाना सुन के अपन लाइव बैठा लब, कोनो दिक्कत नहीं होते। और लास्ट अंतरा नहीं लिख बोली भाई के लगे कल हो वीडियो अपलोड करने रही, और आई फिर तो अहाँ सब व्हाट्सअप करूँ, व्हाट्सअप पर अहाँ पक्का हम लास्ट अंतरा भी भेज देव। और आई के वीडियो मतबे अगला वीडियो फिर हम लोग कल लेब। और एगो भाई साहब के छठ के गीत जे ऊ कहलक गावे के लिए, तो राइट करे के लिए, तो हम जरूर छठ के गीत लिख कर कल का वीडियो में पक्का मिले अहाँ सबके लिए। तब तक के लिए बाय बाय।